हेलो हेलो, क्या हमारी बात अमित आशिक से हो रही है? हाँ जी, अमिते आशिक ये बोलो ने, की बात है? जी हाँ, हम कौन बनेगा करोड़पति से बोल रहे हैं। आपके लिए एक खुशखबरी है। खुशखबरी? केरो लड़का उका होले की जी? अरे नहीं नहीं, आपको 25 लाख का लॉटरी लगा है, क्या आप इसको लेना चाहेंगे? हल्ले मंगनियो बैल के दांत गिनल जाए, जल्दी भेजो न तो। अच्छा तो ठीक है, आप अपना आधार कार्ड, पैन कार्ड और अकाउंट नंबर के साथ 25,000 रुपया भेज दीजिए। हाँ तेजी के, अब हम तोरा काल 25,000 भेजिए, झूठे के लेन देन करते रहे, हम तोरा भेजबे तू हमरा भेजबो, ओकरा से अच्छा 25 लाख में तू 25,000 काट के 24,75,000 भेज दा। नहीं सर, यहाँ का जो रूल है उसको आपको फॉलो करना पड़ेगा। अच्छा ठीक है मैडम, हम तनी जुआल करो हियो और यह नंबर पर पैसा भेज दो। की कोई राहुल 25,000 दे दिए हो? हाँ अमित दा, सोचो कि then दो तो 25 लाख के जे हो, अगर आ जेतो तो मुखिया के चुनाव लड़ लेबो। ठीक है कोई हो, रुक अपन जनिया के जो सिखलिया है ने ओकरा दे गिरमी रख, 25,000 भेज देबे। की हो अमित दा, तखने से मोबाइल पकड़ के बैठल हो? अरे हाँ हो, देखे ने इंतजार में बैठल हो कि कब तो बैठो, अभी तो पैसा नहीं लो 25 लाख लगो नहीं तो की हो? ऐसे मत बोल भाई बा, हम हाथ फैल कर जीबो यार। हमरा तो लगो तोरा बुड़बक बना देलको, फोनमा करके देखो ना। अच्छा तो कहीं तो रुक लगबो यो देख। Oh no. जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच ऑफ है। अरे तेरी के नंबरवा बन जाओ हो, लगो सही बुड़बक बनाए देलको की ले ललको गाय बजाय की। अच्छा रुक, केबी से के दोसर का नंबर पर लगाबो यो। Hello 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 hello, KBC में आपका स्वागत है, बताइए मैं आपका क्या सहायता कर सकती हूँ? अरे सहायता की करनी, हमारे पैसा 25,000 भेज जल्दी, बुड़बक बनावे मशीन बनाई। कौन पैसा, कैसा पैसा? हल्ले आप ही ना बोले जी कि 25,000 भेजो तो 25 लाख मिलेगा, भेज दिए तो कौन पैसा हो गया? नहीं, आप अभी केबीसी ओरिजिनल में फोन किए हैं। अब पहले क्या था? लगता है आपके साथ धोखाधड़ी हुआ है क्या? सही सही बताइए क्या हुआ है। अहो बताओ न हो, पैसा भेज तो हो, बताओ न। कि हम बताइयो अपन दुखवा के बात जी, हमारा से हो गेलै बड़ा एगो घात जी। अच्छा और बताइए क्या हुआ है? सुनिए कि हम बताइयो अपन दुखवा के बात जी, हमारा से हो गेलै बड़ा एगो घात जी। केबीसी कैलको रतिया में फोनमा कहल को कि भाग देना जाग गया है। नहीं नहीं, केबीसी कंपनी से आपके पास फोन नहीं गया है। आगे बताइए क्या हुआ? क्या बताए, मौगी के शिकारी ही बेच के दिलियो जाबना रुपया, उहो लेके भाग गया है। क्या? मौगी के शिकारी बेच के दिलियो जाबना रुपया, उहो लेके भाग गया है। देखिए आपके साथ बहुत गलत हुआ, लेकिन मैं क्या कर सकती हूँ, हमारे कंपनी की तरफ से आपके पास फोन नहीं गया है। नहीं तो क्या ले लल के हमारे पैसा, अभी बताइए हम क्या करें? अच्छा रोइए मत, चुप रहिए, मैं कुछ सोचती हूँ। रोइए मत, चुप हो जाइए। और क्या हुआ बताइए? मारो है मौगी लेके बढ़निया, कहो है बेच देनी जेबर गहनिया। अच्छा मौगी मतलब मेहरारू क्या? बिल्कुल सही पकड़े। मारो है मौगी लेके बढ़निया, कहो है बेच देनी जेबर गहनिया। कैसे बताए घरवा के बतिया, जिंदगी में आग मेरा लग गया है। ए अमित भाई, अमित भाई हो की होले रे? आओ भौजी जार लोग कुइमा में डूबे के लिए बचाओ न हो। देखिए मैडम, हमरा मेहरारू कुइया में कूदने जा रही है, पैसबो चल गया और मौगियो चल जाएगी। ओहो तो मैं क्या करूं बताइए? मौगी के शिकारी बेच के दिलियो जाबना रुपया, उहो लेके भाग गया है। मौगी के शिकारी बेच के दिलियो जाबना रुपया, उहो लेके भाग गया है। देखिए मैं इसमें आपका कोई सहायता नहीं कर सकती हूँ, लेकिन आगे से ध्यान रखिएगा। हाँ तो अबरी करे फोन माँ, ओकर मैया बहनिया एक कर देबै।